तो हमी के आज के वीडियो में सीखल जाई एवरीथिंग, ओकरा बाद सीखल जी समथिंग, फिर सीखल जी हमनी के एनीथिंग और ओकरा बाद सीखल जी नथिंग। सीखल जी एगो स्टोरी के द्वारा। वो स्टोरी ऐसा बा कि एक ही गांव से दो लोग स्टेशन पर मिल रहल बन जा और बात जौन करतन जा वही बात में एवरीथिंग, समथिंग, एनीथिंग और नथिंग के प्रयोग कर रहल बन जा। वो जिगी हमनी के एक एक करके इन्हीं के समझल जाई। तो चली जा आगे हमनी के बढ़ल जाओ। एगो स्टेशन रहे जहाँ पर एगो रहन लबेरन आ एगो रहन खदेरन। तो लबेरन कहतड़न कि काज कहाँ जा तड़ खदेरन भाई। तेने से खदेरन भाई कहतड़न हम जात बानी विदेश हो लबेरन। तो फिर ओकरा बाद कहतड़न कि वहाँ का जाए खातिर बहुत कुछ चाही ना। तो फिर ओकरे पर कहतड़न कि हाँ चाही, हमारा पास सब कुछ बा। तो उधर से कहतड़न लबेरन का बा, मतलब कुछ रहे के तो चाही ना। तो पूछतड़न का बा। तेने से जवाब देतड़न कि धन बा, दौलत बा, शोहरत बा, आई हैव एवरीथिंग। यहाँ के समझे वाली बात बा। जब कहतन धन बा, दौलत बा, शोहरत बा, आई हैव एवरीथिंग। आई के मतलब होला मैं, आ हैव के मतलब होला पास है, आ एवरीथिंग के मतलब होला सब कुछ। एकर मतलब कहल ई चाहतड़न धन बा, दौलत बा, शोहरत बा, आ हमारा पास सब कुछ बा। तो यहाँ का एवरीथिंग का मतलब सब कुछ होला। रुआ समझ चुकल हो हम। तो देखिए फिर से वो कह रहल बड़न कि हमरो खिलेले चलन खदेरन भाई। तो खदेरन कहतड़न तोहरा पास का बा कि ले जाई तोहरा के साथे। तो ओकरा पर कहतड़न कि लबेरन की का कहत बा, हमारा पास का बा, आई हैव समथिंग स्पेशल। समझी जब बात कीजिए, समझे के बा आई हैव समथिंग स्पेशल है जी, समथिंग स्पेशल समझा जी। तो वही पर कहतड़न खदेरन कि अच्छा तोहरा पास का स्पेशल बा। तो देखिए जी जो समथिंग आवत हटे, ये समथिंग के मतलब होला कुछ। तो ये कहतन आई हैव, यानी कि हमारा पास बा, लेकिन का बा समथिंग स्पेशल, कुछ खास, हमारा पास कुछ खास बा। तो वो खास समझतनी के खास केकरा कहतड़न, का कहतड़न आगे समझे जी स्टोरी में। लेकिन जी समथिंग मतलब कुछ होला, यहाँ वह सबके समझ में आ चुकल होखी। अगर वह चाहतनी कि हैव के समझल हैव काहे खातिर आइल, आई काहे खातिर आइल, तो एकरा खातिर हम एगो बहुत पहले ही वीडियो बना चुकल बनी जौन हैज़, हैव और हैड पर बहुत बढ़िया से बतेले बनी। तो देखी आइकन पर ऊपर देखत हो कि वीडियो के, तो आइकन एगो आवत हो कि ऊपर में आई बटन पर चल जी, ओजगी से हमनी के क्या करम कि हैज़, हैव और हैड के वीडियो देख लें, बहुत अच्छा से रुआ समझ में आई। चलिए जा हमें के आगे के समझी जा स्टोरी, और स्टोरी के साथ में वर्ड आखिर ओकर यूज कैसे करी जा। तो पूछा तड़न अच्छा तोहरा पास का स्पेशल बा। तो उन्हें से कहतड़न कि हमरा पास हमार चलाक खोपड़िया बा। ल मजा कहतन खोपड़िया बा। वो कैसन खोपड़िया, चलाक खोपड़िया। वही पर कह रहल बड़न हमनी के ई खदेरन भाई कि चल ठीक बा, हमार काम करिए। वहाँ का काम पर तो ले जाए खातिर तैयार हो गिलन, लेकिन फिर एगो मन में क्वेश्चन उठता। पूछा तड़न का काम कर सकेला तू। तो कहतड़न उन्हें से कि गोबर सानी कर ले, दूध गार ले, बर्तन धो ले, एनीथिंग। अब जी एनीथिंग समझे वाला चीज़ बाटे। एनीथिंग के मतलब का होई, जैसे कहतन कि गोबर सान लेम, दूध गार लेम, बर्तन धो लेम, एनीथिंग। एकर मतलब कहल चाहतड़न कि हम गोबर सान लेम, दूध गार लेम, बर्तन धो लेम और कुछ भी कर लेम, यानी कि जौन काम देव तवन कर लेम। एनीथिंग मतलब कह सकते जा कुछ भी कह सकते जाए कर। तो आगे स्टोरी में हमी के बढ़ी जा काश कि लास्ट वर्ड हमी के बचत थे नथिंग। अगर अभी तक वीडियो सब्सक्राइब ना कि लोग हम, तो हम रुआ से रिक्वेस्ट करतनी कि रुआ सब्सक्राइब यूट्यूब चैनल के कर ली। काश कि यह एगो मात्र भोजपुरिया चैनल बा जहाँ से हमनी के भोजपुरी के माध्यम से हमी की इंग्लिश सीखने जा, और इंग्लिश के माध्यम से भी हमी के भोजपुरी सीख सकने जा। चली जा आगे स्टोरी में बढ़ी जा। आगे स्टोरी में का होता टे कि पूछा तड़न तो तोहरा पास पैसा होई ना। ई खदेरन पूछा तड़न। तो लबेरन कहो तड़न आई हैव नथिंग। अब जी हमी के नथिंग समझ जी। आई मतलब मैं, है मतलब पास, आई हैव मेरे पास है, नथिंग मतलब
कुछ ना। नथिंग मतलब कुछ ना, एकर हिंदी हो सकेला। इजकल टू हमी के कह सकते हैं जा नथिंग, दोनों हमी के इक्वल कर सकते हैं जा। कैसे कर सकें जा, अगर वह इंटरेस्टेड हो हम तो हमरा के कमेंट करके ज़रूर बताएं। तो चली जा, आज के वीडियो बस इतना ही। तब तक के लिए हमारे दें जा अलविदा, टेक केयर एंड बाय बाय।